अच्छा भैया, हम वीरेंद्र चौहान व्यास तमाम भोजपुरिया समाज के सादर प्रणाम करतनी। अभी अभी सुननी हनु हिनका से दू गोला गावल। ई कृष्णा यादव हवन। ई कृष्णा यादव के दिमाग अब काम करत रत बा ना ना आ दू गोला गावे है वीरेंद्र चौहान से आ गइले। आ चैलेंज वीरेंद्र चौहान के करता रे कि कहानी गा के सुनाई हो। कृष्णा यादव जी हमरा के धमकी ना देवे के ना। हाँ देख, हम हई गेहूं साहब। आ गेहूं साहब के अंगुरी ना देखाव जाला ना तो हम डसम नु तो गाजो फेंके के समा से ना दे। बात बतियोले बड़ो जावना ब्यास करो रसब सुनने न शिव पुराण के कहानी गावत रहे। जावना ब्यास के पंडित जी के नाम धरे के लूर नहीं खे। उनको नाम रहे सुधारमा। आई कहत रहे सुधमा सुधमा। आ तारा ब्यास के हो तो ब्यास हो कि लीलगणास हो था है ना लगेला ना बुझाई। आ पंडित जी सुधर्मा जी के मेहरारू के नाम रहे सुदेहा। सुदिया सुदिया पहले पढ़ो आ तब चौहान से आके तू गोला लो। यही से हम कहिले कि धमकी दे के काहे गावता रे तू गोला ए जादो जी। अरे धमकी दे के काहे गावता रे तू गोला ए जादो जी। आय अभी बाल तू मोला ए जादो जी। अभी बाल तू मोला ए जादो जी। अभी बाल तू मोला ए जादो जी। अभी हाँ दे अब के जामो तारो जे आम खा के ओठिया बिग दह जाला और जामेला तो करे को अमोला कह जाला। आ दे उमरिया बढ़ गइले से बुद्धि ना नु होला ना। एकरा खातिर पढ़े के परिज्ञान के काम बा। हम जानता नहीं कि तहरा बुद्धि कहाँ होला। जानता नहीं बुद्धि तारा ठेहुना में होला ए जादो जी। अरे जानता नहीं बुद्धि तारा ठेहुना में होला ए जादो जी। हो चौहान हो सोला ए जादो चलो। हो चौहान हो सोला ए जादो जी। पंडित जी के नाम रहे सुधर्मा और वहां के पत्नी के नाम रहे सुदेहा। सुदेहा आ सुदेहा के बहिन के नाम रहे घुसमा। जौना बहिन से बियाह करावे खातिर पंडित जी से कहली। पंडित जी कहनी कि तू बियाह तो करा देबू, आज बहिन है तो उनका से प्रेम बा, लेकिन बियाहवा करा देबू तो हमार मेहरारू हो जाइए आ तहार सौतीन हो जाइए तब तारा डाह हो जाई। सवतिया डाह में मुँह लगबू। कहली कि ना हम ही सोचता नहीं कि हमार कुल खानदान के चली। यही के बात के लेके अब पंडित जी के पहल की मेहरारू अपना बहिन घुसमा से पंडित जी के बियाह करा देता दी। आ जब आ गईली दूसर की मेहरारू पंडित जी के तो जान जाई घुसमा अपना बड़ बहिन के रानी खानी मानस। रानी खानी मानो तारी, सेवा सत्कार करो तारी। आ पंडित जी के बड़की मेहरारू पहिल की मेहरारू छोटको से कहली कि हो सुन तारू रोज हम शिव जी का पूजा करिले, पंडित जी शिव जी का पूजा करिले। आ रोज तू 101 पार्थिव बनई हो शिवलिंग के पार्थिव पूजी हो। आ वो पार्थिव पूज के शिवलिंग के हो दे देखो तरुण हो पोखरा बा, वो पोखरा में विसर्जन को दी हो। रोज घुसमा नाम के जौन पंडित जी के दूसर की मेहरा रहली 101 पार्थिव के बना के शिवलिंग के पूजा करोस आ बगल के पोखरा में ओकरा के विसर्जन को देस। भगवान भोलेनाथ खुश भइनी। आ महादेव जी के दया से एक गुरु बहिना एक गुरु भैया गुरु भाई महादेव जी के दया से खूब सुंदर सर्वगुण संपन्न
सुधर्मा पंडित जी के एगो बबुआ होता रहे। तो सोहर मंगल गवाता केंगा बुढ़ारी में हमरा कृष्ण यादव ब्याह जी के 3-3 गो बोछरू भइले हैं सो एके पर एक। बाप रे बाप इनको मेहरारू पुरहिया होई साफ पुरहिया होई का कहले बनी। हाँ जी महाराज पकड़ा जाला तो तनिया जी सोहर होता कैसे सोहर के भाव लगता बबुआ कैसे कैसे तो सोहर के भाव लगता शिव गुरु फेरनी नयनवा तो भइले लानवा तो भइले लानवा नु ए लालना ए लालना ए लालना खुशी बाटे सब कर मानवा अंगनवा उठे सोहर है खुशी बात सब हे लालना खुशी बात सब कर मानवा आंगनवा उठे सोहर हे आज देखी पंडित जी सुधर्मा जी के घर सोहर मंगल होता। हाँ देख आ सोहर में मोहर लागेला कहा गरी करता मालिक। हाँ भाई कृष्णा यादव इंटरटेनमेंट में गावता निशान तो कृष्णा यादव जी के मेहरारू से मलिकाइन से हम मांगतानी। अच्छा कृष्णा भाई से कृष्णा इनका से मंगला में घाटा लगी ये तो मखचूस हूँ इनका मलिकाइन से मांगतानी सन हमनी के कि हमने सब समाजी के सब मंडली के सब केहू के दो सब केहू के देवे के बा। अब रौरा अपना सकान के हिसाब से दी रौरा देख ली 5-6 आदमी बाड़े नगदी ना होके तो सीधे लिया के दे दी सीधा दे दी बारी दे दी रुपया दे दी पैसा दे दी हाथ में के कंगन देखी अरे जौन इच्छा हो के खुशी के दान महाकल्याण बा मन जे पंडित जी लुटाइयो ना धनमा तो अवरुखा जनवा तो अवरुखा जनवा नुए लालना शिवाजी के हो ताभा जानवा अंगनवा उठे सोहर हे शिवाजी के हो ताभा जानवा अंगनवा उठे सोहर हे लाला शिवाजी के हो खोता भा जानवा अंगनवा उठे सोहर हे लाला
लड़का भइले के बाद बड़ी गोच वालो खुशी वालो आ महादेव जी के भजन गावता लो आ देखी हई जौन मन करता तो लुटावता लो मैया जी लू गावली गंगा नवात अवरु खा जनवात अवरु गा हनवानु ला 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 चौ हानवा अंगनवा उठे सोहर कृष्ण यादव जी कृष्णा जादू तेरा बुझात न बा देखा कि गौनई केंगा होला केगा होला जा का रहल का भइल जाता अब खत्मे बड़ो तू भाई काहे के गाँव तारा बजाओ तारा एल निमन एगो बिजनेस कलो 5 गो कितना निमन भैंस रखतो हाँ खटाल खोल देतो 5 गो गाय रखतो दूध गरी तो दूही तो दही जमा के बेची तो आ तारा ले निमन भाव से बेच देती तार मेहरारू मेहरारू हाँ ऊ है इनकर मलकिनी होशियार है बड़ी होशियार है की आजे के होशियार है बहुत दिन पहले ही के होशियार है हाँ दे है देखी पंडित जी के जब लड़का हो गई तो पंडित जी के पहल की मेहरारू के डाह हो जाता डाह हो गई आही बा ई तो छोटकी हमरा मोहिनिया का लड़का हो गल तो पंडित जी बेसी ओकरे के मनी है ए बात के डाह भइल लड़का धीरे धीरे सियान भइल ओकर शादी बियाह भइल जब पतोहिया आइल तो आवरी डाह हो गई अल्लाह आओ पतोहिया कहला के बाद ओकरो एगो बुतरू हो गई तो आवरी डाह हो गई अब लौ ठिकावतिया बड़की मेहरारू लौ ठिकावतिया सुदेहा जकर नाम रहे कि कौन उपाय करी एक दिन मौका पाके आ घुसमा जी रहली उनकर लइकवा भई रहे ओकरा के ध के सुतले में बूटी बूटी काट देतिया पंडित जी के पहल की मेहरारू पंडित जी के लड़का के काट रहली आ सब बूटी बूटी कटल का मांस के टुकड़ा पंडित जी के दूसर की मेहरारू घुसमा जेकर नाम रहे ई पार्थिव पूज के जावना पोखरा में फेंकत रहली नु वही में ए लड़कवा के ले जाके पंडित जी के पहल की मेहरारू फेंक दो सवेर होता तो पंडित जी उठते उठते अपन सोच क्रिया से निवृत्त होके महादेव जी के पूजा पाठ में लागोनी आ पंडित जी के देखते देखते देखा देखी हो पूजा करती है जे पकड़ाई ना हम जौन मौगी कटले रहे आ जौन रोज 101 पार्थिव बना के पूजा करस जेकर लइका कटाई रहे उहो पूजा में लागल बड़ी पतोहिया जब जाती अपने सेजरिया पो देखती है कि खून लाग गइल बा पूरा बिछौना में आ 2-4 गो मांस के टुकड़ा जी गिरल बा अब तो कहलस कि हमारे पति देवता कहाँ बनी जाके सबका से कहती है कि हसन हसन घटना घट गइल बा लेकिन पंडित जी महादेव जी के पूजा में व्यस्त बानी घुसमा जिन बाड़ी जेकर लइका मरल बा कटाइल बा उहो पूजा में व्यस्त बाड़ी आई तो देखा देखी व्यस्त भी है जौन कोटले भी है तो जान जाई जे केहू सुनत नहीं खे पंडित जी के दूसर की मेहरारू घुसमा सुनबो कैली तो कहली कि जाय दी महादेव जी के देहल लइका रोलो वो लइका के महादेव जी रक्षा करे काहे कि दिले उहे के आ लीले उहे के एने जा जाके कहतारी पंडित जी के पतो हो जाके कहतारी कि हमरा पति देवता के कोनो मुआ दहलस रो रो के कहतारी कि कवनो मुदैया
हमारा सैया के जी दिहलस जानवा से मान पवनो मोदैया आना पति जी के जी दिहला जानवास कौनो मुदैया हमारा सैया के जी दिहलस जानवा से मार पवनो मोदैया हमारा स्वामी जी के जी दिहला जानवास सबका से ही है उतो कहतारी जी रोस जारो बेजा सबका से ओ कौनो मुदैया हमारा सैया के जी दिहलस जानवा से मान कौनो मुदैया हमारा पति जी के जी दिहला जानवास रो रो के कहतरी का कहतरी शिवाजी के पूजा में मगन बाड़े जी देखी पूरा परिवार शिवाजी के पूजा में मदन मार जी देखी पूरा परिवार ओ वीरेंद्र चौहानवा गनवा गावतार जी संगे कृष्णा भाई गावा यह कृष्णा भाई गंवार बड़े हाँ आई गंवार हवन अइले हुए कि हुड़ार हवन हाँ क्योंकि में के सियार हवन हाँ आ कि स्टेशन पर के पकिट मार हवन हाँ हमरा समझे न आवेला ना माझा स्टेशन के हाँ दे पतो हरवो तरी हाँ आ सभे महादेव जी के पूजा पाठ में लागल बा हाँ अब एने का कहली का कहली पार्थिव पूजा तारी हाँ 101 शिवलिंग के पार्थिव पूजली घुसमा हाँ आ ले जाके पोखरा में विसर्जन कैली कैली आ विसर्जन क के जब निकलली हाँ महादेव जी के कृपा हाँ महादेव जी के दया से हाँ उनकर लड़का जियोते भेंट आ जाता हाँ देखली तो ना खुश भइली ना दुखी भई रहली हाँ कहली कि तो महादेव जी के दया हो हाँ ए पर महादेव जी प्रकट होके कहतन कि घुसमा घुसमा ताहार 103 ताहार खास बड़ बहिन हाँ तारा बेटा के मुआवलर लसियो हाँ जाता ने ओकरा के ही त्रिशूलिया से हाँ ओकरा के मुआ दे हो हाँ घुसमा कहली कि ना भोले बाबा जा दी जे जैसन कर्म करला वैसन भोग मिलेला मिलेला वो हमार बहिन ही है ओकर तरह रक्षा करे के चाहिए हाँ भोला बाबा और खुश हो गनी कहने की जा घुसमा तारा बेटा के मुआवले लसिया तू ओकरा के कहत रु कि रक्षा करे के चाहिए तो घुसमा कहली कि हे भोले बाबा हम सिखले बानी कि पाक से पाक ना धोवाला ना
जे बाउर करम करता उ बाउर करो करो हम नीमन करे वाला ही तो हम काहे बाउर करे हाँ हम तो बाउरों के संगे नीमने करे हाँ भोला बाबा खुशो को नहीं कहनी कि घुसमा घुसमा इतना उदार दिल के बाड़ू तू हमारे से वरदान मांगो मांगो तो घुसमा कहली कि हम अपना परिवार खातिर ना हम पूरा जोग खातिर ये जवार खातिर पूरा दुनिया खातिर एगो हमरो रस से आग्रह करतनी रोरा वरदान देवे के चाहतन तो हमरा के इहे वरदान दे दी का भोला बाबा से घुसमा कहली कि रोरा देवही के चाहतनी हाँ तो जोग खातिर एगो चीज दे दी दे दी भाई तो घुसमा कहतारी कि जोग के हो जाई कल्याण एगो काम करी हो जाई जोग के हो जाई कल्याण एगो काम करी हो जाई एगो काम रौरा निवास करी यही आस खानवाए बाबा रौरा से पहले हमार रहे सादा नमवे बाबा कहतरी जबले रहो दुनिया जहां एगो काम करी हाँ जग के हो जाई कल्याण एगो काम करी हो जाई एगो काम करी घुसमा कहली कि हे भोले बाबा जब ना जगह पर हम ले आके रौरा दर्शन दिल बनी हमरा के प्रगट भइल बनी सदा यही जी रही रौरा विराजमान रही भोला बाबा कहनी कि जा घुसमा हम तारे के वरदान देता नहीं कि जगह पर हम हमेशा रहब शिवलिंग के रूप में और शिवलिंग के नाम पर तो देखल जाओ तो घुसमा कहली कि रौरा ले पहले हमार नाम के उच्चारण होखे तो है 12 गो ज्योतिर्लिंग होला तो सबसे बड़ा हमारा ज्योतिर्लिंग यह हो घुसमेश्वर नाम के ज्योतिर्लिंग की कहानी हो तो वो ज्योतिर्लिंग के नाम घुसमेश्वर पड़ल उ है घुसमेश्वर भइल ब्रह्मा ज्योतिर्लिंग हो सरोवर शिवालय नाम के भइलो ही दीन हो सरोवर तो गोवल वीरेंद्र चौहान एगो काम करी चलो हाँ गोवल वीरेंद्र चौहान एगो काम करी घुसमा के कहला के बाद महादेव जी कहने की जा ई जौन लिंग होई हमार बराहवा ज्योतिर्लिंग होई एक और घुसमेश्वर नाम परी तो हमारा नाम के पहले तहार नाम बा घुसमेश्वर नाथ आई जौन पार्थिव पूजन क के जवना में रोज नित्य दिन जवना पोखरा में तू विसर्जन कैले बड़ू ई पोखरा के नाम शिवालय पड़ जाई शिवालय ये पोखरा में जे स्नान क के घुसमेश्वर लिंग के पूजा करी ओकर हर मनोकामना पूर्ण होई तब पंडित जी सुधारमा और उनकल पहलकी मेहरारू सुदेहा आई घुसमा तीनों जानी प्रदक्षिणा कर 101 बार आ जब पहलकी मेहरारू सुदेहा देखली कि लड़का जी गल बतल्ला जाइल बारी तब भोले शंकर महादेव जी कहनी कि घुसमा ई बराहवा ज्योतिर्लिंग होई आ तारा नाम से होई काहे कि तहार नाम पहले होई आ बाद में हमार नाम होई तो ज्योतिर्लिंग के नाम पड़ल घुसमेश्वर नाथ ये बराहवा ज्योतिर्लिंग हो अब भोला बाबा कहनी कि जावना पोखरा में तू पार्थिव पूज के अब विसर्जन कैले बड़ू
ओ पोखरा के नाम शिवालय पड़ी। शिवालय वो शिवालय नाम के पोखरा में जे स्नान करके हमरा बराहमा लिंग घुसमेश्वर नाथ के पूजा करी हाँ ओकर हर मनोकामना पूर्ण होई। कौन हो भोला बाबा कहनी की जा घुसमा 101 पीढ़ी तारा खानदान में नामी से नामी गिरामी से गिरामी राजन हुई है। हाँ आ राजा लो राज करी आ तू अब कोनो चिंता मत करो। तले पंडित जी आगनी सुधर्मा जी उनकर मेहरारू आगली सुदेहा जी आ सुदेहा जब देखली कि लड़का जी गइल बा तो लजा गइली। हाँ जगह है कृष्णा जदो लजाइल बड़े हाँ जे चौहान जी खानी हम गौनी हो ना ना तो लजाइल भी लैया खामा नीचो रे हाँ बाप रे बा। तो तीनों प्राणी वो शिवलिंग के प्रदक्षिणा कइलो हाँ आ गोल लगे कहलो कि नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय बोलिए हर